पढ़े के तो मन नाही करत है। अच्छा चलो देखत हई का लिखले है। ओ तोर अगलो यूज बा तोर पछलो यूज बा। अबे साला ये कौन सवाल है। ओ दिमाग लगावत है। अगलो यूज बा पछलो यूज बा। ओ बहुत दिन पहलवा एगो गाना आयल है। अच्छा रहा लगाव। यो साला ये कहत है तोर अगलो यूज बा तोर पछलो यूज बा। अच्छा लिखत है। मान ल कि तोर अगलो यूज बा यानी आगे के हो गईल। तोर पछलो यूज बा। हम खुद देखले हैं कि सारा लोग आगे ही यूज करेला। साला कहता पिछलो यूज बा अगलो यूज बा। साला हो का दिमाग लगावत हई। ओ अभी के समझ में आयल। ये लगत है ट्रेन है। आगो चलेले पीछो चलेले। हाँ सही ट्रेने है। बोले